सियारे में जॾहिं असीं हिते वॉक करणु ईंदा आहियूं त जेके फ्रॉग आहिनि ॾेॾर जेके हूंदा आहिनि एतिरा निकिरंदा आहिनि जो मतिलबु आउं क्रॉस न करे सघंदी आहियां। पूरो जो ख़ानदान हुजे न, पूरो ख़ानदान पियो वेंदो आहे। एॾो डपु लॻंदो आहे, इहे टुप ॾींदा पिया वेंदा आहिनि, दिलि बि ख़राबु पई थींदी आहे। सो हीअं त ख़ैर आवाज़ अचनि पियूं, टिक टुक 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 लॻी पई आहे हुननि जी, लेकिन नज़र कोन पिया अचनि। जी त अॼु आहे फ्राइडे, मतिलबु हुन ॾींहुं फ्राइडे हो, जुमे जो ॾींहुं, ऐं मां पंहिंजे साहुरनि खे घुरायो हो रिफ्रेशमेंट जे लाइ। शाम जो मां उन्हनि खे घुरायो हो ऐं उन्हनि जे लाइ मां ठाही हुई चाट, पापड़ी चाट स्पेशल। मां पापड़ी ठाही हुई घर में, दही वड़ा ठाहिया हुआ, फ्रूट सैलेड हो, उन खां अलावा फीता सैलेड हो, पटाटा वड़ा हुआ, ऐं बसि जेको तव्हांखे कुझु नज़र अचे पियो, इलाही कुझु हो हिननि में। त मां उन्हनि जे लाइ कयो हो, पर मां चयो त इन शयुनि सां एॾो पेट नाहे भरबो, इहे शयूं त केतिरियूं खाओ पेट नाहे भरबो। त मां सोचियो इन शयुनि खां अलावा ॿियो कुझु बि हुजे। हा अॼु मूं पकोड़ा बि ठाहिया हुआ ऐं उन खां अलावा पंहिंजो रशियन सैलेड बि ठाहियो हो। ऐं राति जे लाइ मूं हुन लाइ डिफरेंट स्टाइल जा, मतिलबु कंहिंजी मतिलबु डिफरेंट फीलिंग सां गॾु मां हिन लाइ पिज़्ज़ा ठाहिया हुआ ऐं पटाटो वेजिस ठाहिया हुआ। ये सिंपल ब्लैक में और उसमें बाकी तो लेसेस में थोड़ा ज़्यादा ये तो आया। हाँ यो लॉइन हमजा है, टाइगर है। चलो चलो लो लेट पे थे हमसे, पापा वेट क्यों करे। जी त सैटरडे ते असीं आया हुआसीं पार्क में, बॉलीवुड पार्क असांजो तमामु सुठो पार्क ठहियलु आहे। मां सोचियो त मां तव्हांखे बि ॾेखारियां, पर ख़ैर मां तव्हांखे पार्क त न ॾेखारे सघिजो, नाइट में एतिरो नज़र न ईंदो, पर मां तव्हांखे वॉकिंग ट्रैक ॾेखारियो, तव्हां उहो ॾिसजो। अस्सलाम वालेकुम, कीअं तव्हां सभु? उमेद थी तव्हां सभु ठीकु हूंदा। मां बि तव्हांजी दोस्त बिल्कुलु ठीकु आहियां। जी त अॼु आउं आई हुअसि हिते पार्क में, त मां चयो मां तव्हांखे पार्क ॾेखारे छॾियां। तमामु ख़ूबसूरत, तमामु सुठो ठहियलु आहे। इन पार्क में कॉफ़ी शॉप बि आहिनि, पंहिंजो मॉल बि आहे, ग्रोसरी स्टोर बि आहे, ऐं नंढा न खणी इलाही वॾा हिते पंहिंजो छा चइबो आहे हिननि खे, जिते स्पोर्ट्स वग़ैरह थींदा आहिनि, ग्राउंड वॾा ग्राउंड्स हिकिड़ो थी साम्हूं अचे पियो। हिते लाइट्स अलॻि अलॻि जॻहनि ते लॻल आहे, हिन जे करे थोरो मूंखे प्रॉब्लम पई थिए रिकॉर्डिंग में, लेकिन मुंहिंजी दिलि हुई मां तव्हांखे पार्क ॾेखारियां। इन जो हिते असीं ऐं मुंहिंजो हस्बैंड ईंदा आहियूं तक़रीबन जॾहिं वेदर सुठो थी वेंदो आहे, जंहिं अॼुकल्ह अल्हम्दुलिल्लाह बहितरीनु आहे, त असीं हिते वॉक करणु ईंदा आहियूं। पर हींअर आउं अकेली वॉक कयां पई, इन जो हस्बैंड खे ज़ेदी हमद सां गॾु विहारे छॾियो। हुते ॿारनि जी रांदि करण जी जॻह आहे, हुते मस्जिद ठहियलु आहे, त मां हुते हीअं सां थोरे कम सां आयासीं। हिते लाइट वई जी, तव्हां त नज़र कोन पई अचे, लाइट्स चेंज पियूं थियनि हिते, पर मुंहिंजे फेस ते सही लाइट न पई अचे, इन लाइ मां तव्हांखे बसि हितां थी ॾेखारियां। जी त टनल ख़तमु थी वियो। अच्छा, त असीं आया हुआसीं हिते कंहिं कम सां, त उहो कमु वग़ैरह करे त हमज़ा जी दिलि हुई हिते पार्क अचण जी। फ्राइडे ते हो इरादो, पर न अची सघियासीं कंहिं कम जे करे, त हमज़ा चयो त अॼु था हलूं, त बसि पोइ सभु असीं हिते अची वियासीं। उते मस्जिद आहे, सभिनी उते निमाज़ पढ़ी, हाणे हुते गेम पई हले ॿारनि जी, हस्बैंड हुननि जो ख़्यालु पिया कनि, त मुंहिंजो मां तव्हांखे थोरो पार्क घुमायां। असीं हिते 2 राउंड हणंदा आहियूं, हिकिड़ो राउंड असांजो 20 मिंटनि में थी वेंदो आहे, त हीअं थोरी रिकॉर्डिंग कयां पई, त मुंहिंजो 20 मिंट खां थोरो वधीक थी वेंदो। जी त बास्किन रॉबिन्स जी आइस्क्रीम आहे, जेकी हमज़ा लाज़मी खाईंदो आहे। ऐं मथे ॾिसो सभु लिखिया पिया आहिनि, डायरेक्शन लॻी पई आहे। रेस्ट रूम आहे हिन पासे जितां आई आहियां, किड्स प्ले एरिया जिते ॿारनि खे छॾे आई आहियां, प्रे रूम जिते मां निमाज़ पढ़ी आई आहियां, बाक़ी कोर्ट्स लिखिया पिया आहिनि। अच्छा, जेके ग्राउंड्स जेके आहिनि हिते गेम्स जा, उन्हनि खे ई शायदि कोर्ट वग़ैरह चवनि था, त हीअ सभु उन्हनि जी डायरेक्शन लिखी पई, त सभु जेके बि आहिनि उहे सभु इन तरफ़ आहिनि, त तव्हां सभु इन तरफ़ वञो। हीअ त फ़िलहालु ख़ाली पियो आहे, लेकिन अॻियां तव्हां ॾिसजो तक़रीबन सभु भरिया पिया हुआ। ऐं पंहिंजो अॼु शायदि का टीम आयल हुई या 2-3 टीम्स आयल हुयूं, ख़बर न आहे, पर ॾाढी रौनक हुई। पार्क आहे त तमामु घणो ख़ूबसूरत ठहियलु, पर जेको ट्रैक ठहियलु आहे वॉक जो, उहो बि ॾाढो सुठो आहे। जी त असीं जॾहिं बि हिते ईंदा आहियूं त असीं 2 राउंड हिते हणंदा आहियूं, 20 मिंटनि में हिकिड़ो राउंड थींदो आहे। पर हीअं जे तव्हां रिकॉर्डिंग वेठी कयां त मुंहिंजो थी सघे 20 खां अधु कलाक थी वञे पहुचण में, जो मुंहिंजो तव्हांखे ॾेखारींदी बि हलां, थोरो तव्हां सां ॻाल्हाईंदी बि हलां, तव्हांखे पार्क बि ॾेखारियां। अञा जे वेदर सुठो अथसीं त पोइ ॾींहं जे टाइम करे ईंदा आहियूं। हिते इहो आहे त बसि पिकनिक करे कोन था सघो, तव्हां मानी वानी खणी अचो या छा, लेकिन हिते ॿार इंजॉय इलाही कंदा आहिनि। गेम्स वग़ैरह थींदियूं आहिनि ॿारनि जूं, इलाही वॾो पंहिंजो आहे, इलाही वॾो ॿार भॼी टुका कंदा आहिनि पंहिंजी,
त मतिलबु डिफरेंट ॿार हिते गेम्स वग़ैरह कंदा रहंदा आहिनि ऐं अलॻि अलॻि रस्ता अलॻि अलॻि जॻहनि ते वञनि पिया हिकिड़ो पुठियां वञे पियो जिते मूंखे कोन्हे वञिणो हीउ साम्हूं रोड आहे ऐं या त सिधो सिधो वञा पई तव्हांखे ॾेखारियां हिकिड़ो ॿियो अॻियां अचे पियो स्पोर्ट्स जो बसि आउं त नज़र नथी अचां मूं ते रोशनी न आहे ॿनी तरफ़ ईअं वॾा वॾा वण लॻंदा ॾाढा ख़ूबसूरत लॻंदा आहिनि अॼु त ख़ैर थोरी घुट बि आहे हवा ई न पई लॻे परियां तव्हांखे बिल्डिंग्स नज़र अचनि पियो अपार्टमेंट्स वग़ैरह ठहियल आहिनि ऐं परे परे अलॻि अलॻि माण्हू वेठा आहिनि तव्हांखे नज़र ईंदा हूंदा न परियां वेठा आहिनि माण्हू अलॻि अलॻि हिते ॿारनि जी स्पोर्ट्स पियो हले हिते बि पंहिंजो फुटबॉल जी ॾाढो मतिलबु शौक़ीन आहिनि हिते जा माण्हू कनि बि वेठा वॉक No. अच्छा त इन तरह जा न अलॻि अलॻि एक्सरसाइज़ जी पंहिंजो इहे मशीनूं वग़ैरह बि लॻल आहिनि त ॿार हुजनि या वॾा हुजनि सभु अची हिते एक्सरसाइज़ वग़ैरह करे सघनि था त तमामु सुठो बहितरीनु तरीक़े सां ठहियलु पार्क आहे इहो अच्छा त डिफरेंट स्कूल्स जा बि ईंदा आहिनि टीचर्स वग़ैरह वठी स्पोर्ट्स टीचर जेके हूंदा आहिनि ॿारनि खे वठी ईंदा आहिनि हिते पंहिंजो प्रैक्टिस लाइ त आई थिंक इहे स्कूल जा आयल आहिनि ऐं हेॾे त मूंखे पंहिंजो इलाही सिर्फ़ु गर्ल्स बि नज़र अचनि पियूं सिर्फ़ु बॉइज़ हूंदा आहिनि सुठे हले पई न अॼु गर्ल्स बि आहिनि त मिक्स आहे हिन पासे अच्छा हिकिड़ो हुते हिकिड़ो हिन पासे आहे हिकिड़ी परियां हो हीअ वरी अलॻि हिते पियो थिए त अहिड़ा हिते इलाही सारा आहिनि ईअं ठहियल प्रैक्टिस पहले ॿारनि जी अचानक अॻियां बि हुते बि लॻा पिया आहिनि मुंहिंजे ख़्याल में को हिकिड़ो ई स्कूल आहे अलाए छा सिर्फ़ु ऑरेंज ऐं येलो ड्रेस में ई आहिनि किड्स हिते परियां बि हुयो वरी हिते बि आहे वरी अॻियां बि आहे हिते बि स्पोर्ट्स पियो थिए हे हिकिड़ो रस्तो हेॾां पियो वञे त हिते जाम पंहिंजो रस्ता ठहियल आहिनि अॻियां हिते बि आहे रस्तो अॻियां वञण जो हिन पासे रोड आहे कुझु ही पार्क जेको आहे इलाही वॾो आहे पूरो गोल गोल घुमियल आहे पूरो गोल गोल रोड वग़ैरह नी विच में पार्क ठहियल आहे हिते तक़रीबन सभी कोड भरिया पिया हुआ मूंखे लॻा मतिलबु फस्ट में तव्हांखे ॾेखारियो पर ही तक़रीबन सभु भरियल हुआ मुंहिंजे ख़्याल में 3-4 स्कूल आयल हुआ जिन हिते प्रैक्टिस वग़ैरह कई वेठे को उन्हनि जो को शायदि टूर्नामेंट थियण वारो अलाह खे ख़बर जीअं त मां तव्हांखे ॿुधायो न पार्क इलाही वॾो आहे इन करे हर तरफ़ रस्ता हिननि जी पार्किंग जा बि आहिनि त तव्हां हर तरफ़ खां अची सघो था हीअ बि को कोर्ट ठहियल आहे जेको वीचारो हींअर वीरान पियो सॼी रौनक जेकी हुई हिते ई हुई ऐं ॿाहिरि जेके न बेंचिस वग़ैरह रखियल हूंदा आहिनि जिन जा पेरेंट्स वेठा हूंदा आहिनि ऐं ॿारनि खे वेठा ॾिसंदा आहिनि त ॿाहिरि पेरेंट्स वेठा आहिनि अंदरि ॿार गेम वेठा कनि सो मतिलबु अलहमदुल्ला सुठी रौनक लॻी पई मूंखे हीअ रौनक वारी जॻहियूं ॾाढो मज़ो ॾींदियूं आहिनि हिते वॉशरूम में मस्जिद ठहियल आहे ऐं कोई माण्हू अगरि हितां खां अचे थो जंहिं तव्हांखे पार्किंग ॾेखारी त उहो हिते बि अची पंहिंजो पढ़ी सघनि था निमाज़ वग़ैरह अच्छा त नाज़बू ॾाढी हूंदी आहे हे नाज़बू नज़र ईंदी नाज़बू आहे हिते नाज़बू जी ख़ुशबू ॾाढी सुठी हूंदी आहे मूंखे ॾाढी वणंदी आहे हिते आउं नाज़बू खे टच करे करे बि वेंदी आहियां लेकिन डपु बि लॻंदो आहे चवंदा आहिनि शाम जो वण जे हेठां न लंघिजे पर हिते फाइन ॾिसरे वण छा कजे इन लाइ बि मथां ढके रखंदी आहियां अलाह ख़ैर करे चलो वरी तव्हांखे नज़र कोन ईंदसि जी त 2 टनल आहिनि हिकिड़ो सी क्रॉस करे आया हुआसीं स्टार्टिंग में ऐं सेकेंड हीअ आहे पर ॾिसो जो लाइट्स चेंज थियनि थियूं त लॻे केॾो ख़ूबसूरत थियो जेसिताईं असीं क्रॉस कंदा रहंदा आहियूं लाइट्स चेंज थींदी रहंदियूं आहिनि ॾाढियूं सुठियूं पियूं लॻंदियूं आहिनि घाटा घाटा वण इन वणनि जे करे हाणे निकिती आहे न ॿाहिरि थधी हवा लॻणु शुरू थी वई आहे थधी हवा पई लॻे ॾींहं जो हिनजो लुक डिफरेंट लॻंदो आहे राति जो डिफरेंट पियो लॻे ॾींहं जो ॾाढो ख़ूबसूरत लॻंदो आहे राति जो ख़ूबसूरत लॻंदो आहे अॼु अगरि
अॼुकल्ह मोकल वारो ॾींहुं हुजे हा न त अञा बि रश हुजे हा हिते। ॿार वग़ैरह रांदि करण हाणे त स्कूल स्टार्ट थी विया आहिनि हिते, बल्कि हर जॻह ते थी विया आहिनि, त ॿार इलाही ईंदा आहिनि हिते गेम वग़ैरह करण जे लाइ। पर वॉक करण वारा माण्हू इलाही आहिनि, गेम करण वारा ॿार घटि आहिनि या लाइट ई कोन्हे। गुरकाचे बि रिकॉर्डिंग कंदे हिन नंढी झील ठही पई आहे हिते। भी ॾेखारियां थी, नंढी झील ठही पई आहे, इन जो ब्रिज ठहियल आहे ऐं हुनजे परियां जेको तव्हांखे नज़र अचे पियो नंढिड़ो कॉफ़ी शॉप आहे, त टीवी बि हले पई हुते। इहे लॻे नंढिड़ो ॾिसो, नंढो बिल्ली जो बछड़ो क्यूटी। नंढड़ी झील ठहियल आहे हिते, जेको तव्हांखे ब्रिज ॾेखारी वण जे पुठियां आहे। एयर कूलर ॿाहिरि रखियल आहिनि गर्मी जे करे, त कंहिं गर्मी लॻे, जो ओपन एरिया आहे। हिकिड़ो रस्तो हेॾां वञे पियो, हिते हर तरफ़ ई रस्ता निकिरंदा आहिनि, पर अगरि आउं के ॿिए रस्ते खे पकड़ींदसि न गुम थी वेंदसि। सिर्फ़ु लिखियो भई हिन पासे जेको आहे इहो लिखियो पियो पंहिंजो रनिंग जो आहे, ऐं जिते आउं हलां पियो वॉकिंग जो आहे। हिकिड़ी आहे वॾी ब्रिज ठहियल आहे मथे, हितां वञी सघां थी, हितां गुम कोन थी, पर आउं कोन थी वञा, सिधो रस्तो ई थी वठां फ़िलहालु। पर इहो थी पंहिंजो हीउ शॉर्टकट आहे, पोइ तव्हांखे पूरो ॾेखारे कोन सघंदसि। हितां खां वेंदसि न त पोइ जल्दी हुते ॿारनि वटि पहुची वेंदसि, जो तव्हांखे थोरो ॾेखारियां वधीक। एॾो सुठो, एॾो साफ़ु सुथिरो ठहियलु आहे, तव्हां जंहिं टाइम ते अचो तव्हांखे कॾहिं बि ख़राबु नज़र कोन ईंदो, गंद कचिरो नज़र न ईंदो। ही जॻह जॻह ते बेंचिस वग़ैरह ठहियल आहिनि, माण्हू वॉक करे करे अगरि थकी थो वञे त वेही रहे। उन लाइ डस्टबिन जा जॻह जॻह ते ठहियल आहिनि। तव्हां कुझु खाओ पीओ था त असांखे जेकी आदत हूंदी आहे, असां तक़रीबन जिते खाधो उते उछलियो, पर हिते ईअं कोन्हे। जेको तव्हां खाओ डस्टबिन जॻह जॻह ते ठहियल आहिनि, तव्हां उते थ्रो कयो, जेको तव्हां कचिरो वग़ैरह आहे सुठा पिया। आई थिंक ये स्टेशन वग़ैरह ईअं ई ठहियल आहिनि, मतिलबु वॉशरूम वग़ैरह आहे, ऐं अगरि तव्हांखे कुझु पाणी वाणी पीअणो आहे त उन जे लाइ, मतिलबु फ्रेश वग़ैरह थियण लाइ। थकी वियसि हली हली। अच्छा, पहिरीं जॾहिं ज़ैद नंढो हूंदो हो, अञा हमज़ा बि न ॼाओ हो, पोइ हमज़ा ॾे पैदा थियण खां पोइ बि त असीं पहिरीं हिते हिन जॻह ते ईंदासीं, जेके आहिनि न झूला वूला लॻल आहिनि। झूला छा लॻल आहिनि, मतिलबु ॿारनि जे लाइ नंढियूं नंढियूं बसि एक्टिविटीज़। पहिरीं पाण खे ॾिसां, हा, ॿारनि जूं एक्टिविटीज़ करण जे लाइ, एक्टिविटी जे लाइ हुननि शयूं ठाहे रखियूं आहिनि, त ॿार थोरो एक्टिव वग़ैरह रहनि, एक्टिविटीज़ कनि, त उहो ठहियल असीं पहिरीं हिते ईंदा हुआसीं। पर हाणे जिते हुननि खे छॾे आई आहियां, हाणे हुन पासे हूंदा आहिनि, त असीं हिते अची वेंदा हुआसीं पहिरीं। कुझु हिते साम्हूं मॉल आहे, उन खां थोरो अॻियां ग्रोसरी स्टोर आहे, त पोइ हिते ज़ैद खे गेम वेम कराए पोइ अंदरि वञी फूड कोर्ट एरिया में वञी कुझु खाई पी पोइ ग्रोसरी करे पोइ असीं हिते घर निकिरी वेंदा हुआसीं। ॾेखारियां जिते हिकिड़ो ग्राउंड आहे, ग्राउंड में डिफरेंट एक्टिविटीज़ ॿारनि लाइ लॻाए रखियूं आहिनि। हिते घणो करे ॿारनि जे, मूं तव्हांखे जीअं ॿुधायो न, पंहिंजो थोरी वेदर सही थींदो आहे त ॿारनि जूं पोइ आउटडोर एक्टिविटीज़ तमामु घणियूं हूंदियूं आहिनि, ॾाढियूं सुठियूं हूंदियूं आहिनि। त हिते नंढियूं ॿारनि जे लाइ एक्टिविटीज़ हुयूं, त ज़ैद हिते अची ॾाढो इंजॉय कंदो हो। ऐं ज़मीन ते एतिरी मतिलबु मिटी वग़ैरह आहे, जो ॿार अगरि किरे बि त हुनखे धकु न लॻंदो, चङी सारी अॼु मिटी वग़ैरह आहे। सो असीं हिते ई ईंदा हुआसीं पहिरीं। ज़ैद मुंहिंजो ॾाढो ख़ुशि थींदो हुओ, उहो हर हिकु में वेहींदो, जेतिरियूं बि तव्हांखे नज़र अचनि पियूं न परे परे ताईं, ज़ैद हर हिकु शइ में वेही करे इंजॉय कंदो हो। जेसिताईं दिलि न भरबो तेसिताईं निकिरंदो न हुयो हितां। पर उहो ई मज़ो ईंदो आहे ॿारनि जी जेके आहिनि इहे एक्टिविटीज़ मूंखे वणंदियूं आहिनि, जो ॿार सॼो ॾींहुं टेबलेट जे अॻियां किरिया पिया हुजनि, मोबाइल खणी वेठा हुजनि, हीअ वधीक मूंखे सुठो लॻंदो आहे अगरि ॿार फिज़िकल एक्टिविटीज़ कनि। जी, अधु खां वधीक रस्तो पार करे आई आहियां। जी, मॉल आहे हिते जो, मथे फूड कोर्ट एरिया आहे, डिफरेंट ब्रांड्स वग़ैरह आहिनि अंदरि। हितां ट्रेन हलंदी आहे ॿारनि जी।
थोड़ा साथ पटे हितां खे व्यू ग्रस्ट थो लॻे पानी जो कलर चेंज हुए थे अच्छा पुठियां ही आशा लिखियो पियो म्यूज़िक बोले इंडिया जेके सिंगर आहिनि आशा भोसले उनजो आहे रेस्टोरेंट आहे हिते आशा भोसले जो की इंडियन प्लेबैक सिंगर आहे चलो हलूं था हितां भाई केॾो सुठो पियो लॻे बैक साइड पे सो जी ग्रोसरी स्टोर है सुल्तान सेंटर तो आई थिंक जो बैक साइड है फ्रंट अॻियां दस फ्रंट थोड़ो अॻियां है उन पासे आउं कोन थी वरी बस भटकी वेंदसि त वापसि थी वञा पंहिंजे ट्रैक ते त इहो आहे हा न पुठियां कोन्हे साम्हूं ई जो एंट्रेंस हिते अथसि हे ॾिसो आशा भोसले जो केॾो वॾो रेस्टोरेंट आहे चङो वॾो आहे अच्छा इहो आई थिंक पंहिंजो नओं को सी फूड जो रेस्टोरेंट खुलियल हो पहिरीं न हुयो मूं बसि साल खां पोइ आया हुआसीं त मूंखे त कुवैत में इलाही चेंजिंग्स नज़र अचनि पियूं हीअ हुयो आई थिंक शाबा नाले सां आहे इहो हुयो पहिरीं बाक़ी इहो जेको सी फूड जो हो इहो पहिरीं न हुयो इहो शायदि न्यू को खुलियो आहे एतिरियूं शयूं पंहिंजो एतिरियूं शयूं हूंदियूं आहिनि खाइण जूं पर असां हर शइ न आहियूं खाईंदा न ॿारनि खे हर शइ वणंदी आहे मूंखे त ॿाहिरि जी यकीन की कॉफ़ी बि न आहे वणंदी मूंखे जेतिरी पंहिंजे हथ जी घर जी कॉफ़ी वणंदी आहे आई थिंक न्यू आहे मूंखे ॿाहिरि जी वणंदी बि न आहे इन से पानी में जो कोई शेडो थो अचे लाइट्स जो केॾो ख़ूबसूरत थो लॻे माशाल्लाह आई तव्हांखे किथे नज़र आयसि अची वियो मम्मा तव्हांखे वो नज़र कीअं आयसि हदी का बाबा दिखाओ जी बाबा ॾेखारियो ज़ेड नज़र तव्हांखे किथे आहे ज़ेड अची वियो so long what took you अच्छा इहो तव्हां अची विया वापसि अची विया खणो तव्हांखे ॾेखारियां थी नज़ारा ॾिसो हा हमज़ा त सलाम कोन कयो सभिनी खे अस्सलाम वालेकुम हाँ वालेकुम अस्सलाम कीअं आहियो हमज़ा मज़ो आयो एंजॉय करे आया आहियो ना छो बिकॉज़ मूंखे भी हुन पासे केरु बि कोन्हे जेको मां तव्हांखे ॿुधायो पियो न पहिरीं असीं वेंदासीं उन लाइ पियो अचे पर उते तव्हां बि ॾिठो न कहिड़ी कोन हो ख़ाली पियो उहो ख़ाली पियो आहे जी बसि मुंहिंजा ॿार अची विया आहिनि तव्हांखे त ख़बर आहे त ॿारनि सां गॾु को बि कमु करणु तमामु घणो ॾुखियो हूंदो आहे सो बसि ॿार अचे त मुंहिंजो बसि आउं पंहिंजी हाणे वीडियो हिन ते एंड कयां इन जो चकर त मुंहिंजो बसि तक़रीबन पूरो थी चुको आहे तक़रीबन त मुंहिंजो राउंड बि कंप्लीट थी वियो ऐं हीअ सभु हिते ई अची विया मूं वटि बसि थोरो अॻियां वञा त जिते मूं स्टार्ट कयो हो उते थी वञा मुंहिंजो एंड थिए मुंहिंजो पर ख़ैर हा चलो ज़त लाइट ई कोन्हे पंहिंजे मथां असां वटि लाइट ई कोन पई हले हला छी त चलो ज़ैदो पाकिस्तान वांगुरु लाइट वई हली आहे चलो हलिया बीरो अरे हम त तव्हांखे असां कैंसिल करे छॾियो पंहिंजी वीडियो मां चलो बसि मां अच्छा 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 बसि तव्हांजो थी वियो अच्छा जी बसि पंहिंजो राउंड त पूरो थी वियो ऐं जेके स्टिच शयूं हुयूं ॾेखारण जूं तव्हांखे ॾेखारे छॾियूं त बसि हाणे वञी खां ॿारनि जी रांदि ख़तमु थी वेंदी आहे ॾाढो को माण्हू तेज़ पियो करे ॿारनि जी ख़तमु थी वेंदी आहे न त बसि ॿार बोर थी वेंदा आहिनि हाणे चवंदा आहिनि मम्मा हलो त बसि थोरी घणी शॉपिंग करे बसि पोइ घर ईंदासीं त बसि मुंहिंजो तव्हांखे वलाफिस करे छॾियां तव्हां मूंखे मैसेज करे ज़रूरु ॿुधाइजो जी आइस्क्रीम खाईंदो तव्हां मूंखे ॿुधायो तव्हांखे मुंहिंजी वीडियो कीअं लॻी मूंखे कमेंट्स करे ज़रूरु ॿुधाइजो इंशाल्लाह मिलंदासीं वरी कंहिं ॿी वीडियो में आई डोंट नो ओके चलो पंहिंजो ख़्यालु रखिजो मूंखे वेंदो आहे यादि रखिजो अल्लाह हाफ़िज़